एह् तस्वीरां उस बदनसीब परिवार दियां न, जिं'दे सिरै पर ना ते परिवार दे मुखिया दा साया ऐ ते ना गै परिवार चलाने दे लेई जमीन दा स्हारा। 6 म्हीने पैह्ले मनवाल च काल ने सड़क हादसे दा रूप धारण करियै इस परिवार दे इकलौते कमाने आह्ले गी उं'दे थमां खुस्सी लैता हा ते इस परिवार गी जमाने दी ठोकरें खाने पर छुड़ी दित्ता। मेरा घरै आह्ला मरे दे 6 म्हीने होई गे। इत्थै दकान करदे हे, वर्कशाप दी। ऐक्सीडेंट होआ, 6 म्हीने होई गे। जिंदी बजह कन्नै ऐक्सीडेंट होआ, ओह् बी निं मुड़ियै आए। चलो, इंसानियत दे नातै बी कोई औंदा। एड्डा बड्डा उं'दा आक्खै होआ, हैं? ते कोई निं लब्भेआ इत्थै? ना, पुच्छेआ बी नेईं दूई बारी। अज्ज दिन तकर कदें बाहर निं आए। परिवार दे कमाने आह्ले दा इस चाल्ली कन्नै दुनिया थमां टुरी जाने दे बाद सुनीता देवी पर इ'नें लौह्के-लौह्के बच्चें दी परवरिश दी जिम्मेदारी आई पेई ऐ। बगैर जीवन साथी दे इस जिम्मेदारी गी नभाना सुनीता देवी दे लेई एवरेस्ट चढ़ने दे बराबर ऐ। सुनीता देवी दा कलेजा उस बेल्लै मूंह आई जंदा जिसलै एह् लौह्के बच्चे एह्दे थमां कुसै चीजा दी फरमैश करदे न। हां, मुश्कल होंदी, बच्चे थोह्ड़े समझदे, इन्ने इन्ने बच्चें गी थोह्ड़ी समझ ऐ कि असेंगी कोई परेशानी। बच्चें गी होंदी समझ, उ'नें नेईं देओ चीज ते बस रुस्सी जंदे। निक्के मुड़े गी ते एह् बी पता निं ऐ मेरे पापा कुत्थै न। ओह् ते अज्ज बी इस्सै इंतजार च ऐ कि औना। बच्चें दी द'ऊं वक्त दी रुट्टी पूरी करने दे कन्नै-कन्नै सुनीता देवी गी बच्चें दी बमारियें कन्नै बी जूझना पवा करदा ऐ। इस मुश्किल दौर च उसदे प्योकियें दे अलावा कोई दूआ हत्थ उसदी मदद दे लेई अग्गें नेईं आया ऐ। एह् है कि मेरी बड्डी कुड़ी बमार, एह्दे बी दमाकै कोई प्रॉब्लम ऐ। एह् निक्की, इसी बी दिलै दी सराख। एह् मेरा बड्डा मुड़ा, एह् बच्चा, कमाने आह्ला साढ़ा कोई निं ऐ, प्योकियै करा दे खर्चा पूरा। उ'नें बी किन्ना चिर करना? दस्सो असेंगी बी, कोई कमाने आह्ला है निं ऐ, केह् करचै हून अस? कुसी सनाचै? लोक आखदे पैंच सरपैंच होंदे जेह्ड़े, ओह् करदे मदद, मिगी कोई लब्भेआ निं अज्ज दिन तक। 6 म्हीने होई गे, साढ़ा बाहर निं आया कोई मुड़ियै। मुसीबतें कन्नै संघर्ष करा करदी सुनीता देवी दी मदद लेई ना ते सरकार अग्गें आवा करदी ऐ ते ना गै पंचायती सदस्य। ऐसे च सुनीता देवी गी अपने इ'नें लौह्के-लौह्के बच्चें दे भविक्ख दी चैंता सता करदी ऐ। अज्ज दिन तकर वोट लैने आए हे साढ़े पैंच सरपैंच। 6 म्हीने होई गे मेरे घरै आह्ला मरे, मुड़ियै ओह् बी निं आए कि थुआढ़ी केह् हालत ऐ, केह् नेईं। इन्ने इन्ने बच्चे न, सौ तंगी औंदी ऐ। स्कूल जा दे सारे। गलांदे न, जिसने पैदा कीता ऐ, उ'ऐ खाने दा साधन बनांदा ऐ। हून दिक्खना एह् ऐ जे इस परिवार दे सामनै कु'न किस रूप च साधन बनियै औंदा ऐ ते इस परिवार दी मदद करदा। मनवाल थमां देवेंद्र सिंह दे कन्नै अश्विनी चंदेल दी रिपोर्ट।